जान लेबू हमार तबे मनबू तू तारा टेंशन से कपार के नस फाट जाई कहियो हमार कर तबो बाउरे ना कर तबो बाउरे से निमन नहीं को के ना बाउ रही हैं यही हमें दादा ई कौन बात भइल भाई पहले टेंशन दे दा तब से कह कि उपचार करतनी। हां अब टेंशन तो लगबे करी पुरान नु भइनी नया रहती तो ये कोनो बात हमर मना जात रहे मरो जाते ऐसन होला शुरू में प्यार करी या बाद में अब न बनल नहीं बा हमरे के कहा लिया के फंसा देले अरे मतलब रोत का बड़ू हो बेमतलब के रोत अब तारा कहला से हम परिवार छोड़ दिनु चुप रही परिवार के तना हम नतली परिवार हमरा के का जाने ले जी परिवार हमरा के हम नहीं जानता हमरा के लिया चली पड़ी हम शहर में रहम गांव में ना रहम अपन लइका फइका हम शहर में पढ़ाई व्यवस्था करी हमरा के। अरे तो महाराज जी का दिक्कत बा मैं परिवार तारा पीछे खड़ा बा हो फिर परिवार के बड़ी परिवार हमरा के जाने ले जी हमर इज्जत बा परिवार में। अच्छा रह मान लो पढ़े लिखे के बात भइल लइकन के तो देखै जा कितना बढ़िया बढ़िया स्कूल खुल गइल बा हैं पढ़े वाला कहीं से पढ़ जाए ना लइका बिगड़ जाते रे सन दीदिया के देखी लइका कैसे हाय हाय इंग्लिश बोलता रे सन आ देखी कितना सुख सुविधा में बिया हो नहीं के का करते री माने तार दीदिया कान फूक देते री हम बुझ गनी मैं बतिए फूकतिया हमर दीदिया कान हमरा के निमन सिखावतिया हैं ये निमन सिखावल ह दीदिया देखी हेलो गोल लगते नहीं दीदी खूब खुश रह पुत भतार बनल रहो का समाचार बा हो समाचार तो ठीक नहीं के दीदी बबुआ के पापा ला भी तोरे बात होत रहला खूब लंबा जियबे दीदी के। अच्छा का कहत तनी हम कब जा तोर बबुआ के पढ़ावे पटाना इनकर चुरकी गांवे में गड़ाई बा हम कैसे जाई पटना तनी स्पीकर ऑन करता हम बतियाई लो बतिया बोलो का जी गोल लगतनी दीदी खूब खुश रहे। अरे हमार बहिनिया के जिंदगी काहे खराब करतनी हतना बड़का परिवार में तनी ओकरो को बहरी निकाली दुनिया देखाई कब तक परिवार के किचकिच सही नहीं अभी किचकिच वाली कौन बात हो गई किचकिच वाला कोनो बात नहीं गई तो अपन अपन सोच के न बात बा रउआ शहर में जाके का उजिया ले बनी जोनी एजा रह के नहीं की उजियौले देखिए ऐसे मत कहीं एजा हम तनी मुनी सुख सुविधा में बानी आ ना कोनो सास ससुर के गुलामी ना कोनो जेठ ननद के सेवा देखी एकदम आराम से अकेले रह बनाव खा ठाट से रह कोनो दिक्कत नहीं के आ एजा हम नाइटी पहन के बाजारे भी चल जाइनू तो केहू रोके टोके वाला नहीं के आ वही जा माथा पर से तनी सा पलू गिर जाए तो पूरा परिवार हमारा पैसे टूट पड़त रहे जैसे कि हमारा माथा पर से पलू ना देश के जीडीपी गिर गई बा देसी गवार इडियट टाइप के लोग ज्यादा भरल बने हुए बाह रे राउर सोच बा गजब के राउर सोच बा सास ससुर के सेवा कइल गुलामी ना धर्म है अपन आ कपड़ा हमनी के संस्कार हो बढ़िया पहनल कुछ कैसे रुआ पहन ले मान ली रुआ शहर में अकेले रहतनी भैया जी बहरी रहतनी कोनो दिक्कत आ गई लइका फैका छोट छोट बड़े सब बीमार हो गिले सब तो का करब मान ली रौरे शारीरिक कोनो प्रॉब्लम आ गई तो रुआ के हॉस्पिटल के लेके जाइए जब तो परिवार खड़ा बा चुप रही परिवार के तना मतलब हमरा से हम कहते नहीं नु का जने कौन इनका के धन शूटिंग कर परिवार दे देले बा परिवार के लिए हमारे कोनो सुख नहीं के तारा परिवार ले हमरा के ले चलो देखी रउरा कहत तनी नु रउरा बुर्बक बानी अरे घरी ऑनलाइन के जमाना के बात बजी यार रउरा कहत तनी हॉस्पिटल ले जाए के और एका के शारीरिक कष्ट के बात देखी www.madelifeeasy.com एगो साइट बा उस साइट के तहत रउरा के घरेलू स्वास्थ्य उपचार उपलब्ध करा देहल जाई रउरा के एम्बुलेंस चाहिए तो एम्बुलेंसो आ जाई का सुविधा नहीं खे किफायती इलाज होला ओकेला जा किस्त में भी व्यवस्था बा हर चीज के व्यवस्था बा जी रउरा बस जानी तो दुनिया देखी तो रउरा हनु दीदिया तब बड़ी जानकारी रखले बनी जी हन तक पढ़ल लिखल है तो जानकारी ना रखब दोनों बहिन में के पढ़ल है जा हां रउआ निहन पढ़ ना ही जा ठीक नु अनपढ़ है हम हां तो जाए दी हमारा दी त बहिनिया के फोन ला बतियावा लोग के बे मतलब दीदिया बुचिया तन स्पीकर बंद को के साइड में हट हां मबिया तनी हट तो तनी हां साइड में हो गई रह जा देखो बहिनी कैसहू क के इनकरा के अपना मुट्ठी में ल ना त ई सब पैसा खौरा दी है परिवार के ऊपर एगो बात जान ल वही तो टेंशन हमरो बा दीदिया बुझाते नहीं कि हम टेंशन हो गई बा कि मैं पैसा बा हमार चल जाई इनकर कमैया तो का हुई हमारा लइकन के आगे ना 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 यही उके हमारा खाना नहीं खा जा दीदी। अच्छा सुन हम तोरा के बात बताओ तनी देख ते जाके चुपचाप इनकरा के मनाऊ आ अगर नइखन मानत नु तो ड्रामा चालू कर पूरा परिवार के नाथे चालू कर आ देख
टाइम पे घर के कामे मत कर पाऊँ, खाने मत बनाऊ, झाड़ू पोछा मत कर टाइम पर, और सास जब तक 5 हाली नहीं खिचिला तू के पानी नहीं खे दे। ऐसा हम सास के कमे सुने ने दीदी हाँ, ना आई तो दिन भर बहरी रहला नु। हां बहरी रहेला। अच्छा, तो जब बहरी रहता नु, जब आओ तने घरे तो झूठो के रोवे लाग, नाटक कर नाटक कहू कि हमरा के दुख दे तड़ी सब परिवार में, हमरा कुछ बुझत नहीं खींचा, हमरा के रहे नहीं खींच देत, आ 10 गो बीमारी के बहाना बना बना के बेहोश होके देख तोरा कोई से पहुंचई। फोन काट दीदी आ अरे के हम वैसा ही कइले रही रे अनु, तब आज ही जबानी असले जिंदगी जीते तू जे नरक में फंसल बाड़ू। अरे हां दीदी हम इहे चाहतनी कब हई रावण जैसन बड़की खानदान से हमरा छुटकारा मिली, हम अकेले में रहब अपना मरद लइका सब। जल्दी हमरा बहन के वजह से निकाल जो रे बहनिया देख, कल छपट कर, कल छपट से हमनी के अधिकार मिली न त ई नरक में मुआ दिए सब परिवार के जंजाल में। हमनी के मन ना हती न आजादी से घूमे का के जाने जो फोन काट दीजिए देख। आतना पेरियाई बिंगल होके आतना हम ड्रामा करब नु। हां जो एकदम नाच कर। ठीक बा दीदी गोड़ लागो तनी, खूब आशीर्वाद दे हमरा के। सुहाग बनल रहता। ठीक बा। हां काजी ए हमरा के ना लिए चलो अभी, आई जता हमरा के शहर में लिया चली, हमरा ले काम निके हो। शहर में नहीं जाए के, हई कबर के बात छोड़ो। काहे निके जाके हम खाना बनावे जाता नहीं, इनका लोग के चौकी पर बेलना बेली के रोटी दा, हमर पूरा हाथ गोड़ कांपे लागता। कुछू अगर की हो गई देखी हमरा के ना लिए जेमनु, हम फांसी लगा दे, पूरा परिवार फंस जाए। काहे नो टंकी को दल शुरू ना हम निकली त हमरा के ले चली तो हम फांसी लगा ले, पूरा परिवार फंस जाई, जेल में चल जाई। मैं तार मजा ये सिखावे में तारा का लागल बा। सिखावता मैं मतलब के ड्रामा हमर रिमेन सिखावता हमरा के ले चल कि ना बाना पटना ले चल हमरा के जल्दी। चल तोरा माई का माथ भरो तारा का, अभी पाटना पटकी चल। अरे हम पटना पटकी तारा का चल। नमस्कार, वीडियो कैसा लागल है? अच्छा लागल है ना? तो थोड़ा सा लाइक करी वीडियो के और कमेंट करके बताई कि कैसा लागल है, और खूब शेयर करी ताकि खूब लोग मजा ले, रहो नहीं दूसरों ले, तो थोड़ा सा शेयर करी दबा के। वीडियोवा के फेसबुक पर देखत हो हम तो एमवीएस फिल्म भोजपुरिया जवान के फॉलो करे के बा, आ यूट्यूब पर देखत हो हम एमवीएस फिल्म भोजपुरिया जवान चैनल के सब्सक्राइब करे के बा, ताकि जल्द से जल्द आप सबके पास वीडियो पहुंचे। बिल्कुल। और www.madelifeeasy.com ये एगो ऐसा वेबसाइट है, अगर वो एक पर विजिट करब, अगर वह स्वास्थ्य संबंधी कोनो भी दिक्कत बा तो रुआ इस साइट पर विजिट करी और घर पे भी उपचार करा सकत है। नहीं डॉक्टर से सलाह रुआ ले सकत है, नहीं नर्सिंग के व्यवस्था बा जौन घर पे भी रुआ हो सकता, एम्बुलेंस के व्यवस्था बा 24/7 के, और एक पर रुआ किफायती इलाज हुई। और रुआ अगर इस साइट के तहत कोनो हॉस्पिटल में जाते हैं तो रुआ के छूट भी मिली और किस्त के भी व्यवस्था बा। जय हिंद।